जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनू सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमन भी स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। तो संगवारी हो, देखो ये दे, आज बाबू ला 8 मंथ कंप्लीट हो गए। तो हमन रील भी बनाए हन, तो आप मन इंस्टाग्राम में जाके देखो संगवारी हो, हमर भैरा काका के। देखो, हमर बेटा भैरा काका बन गए। भैरा काका, फूफू कहाँ है गा? ए भैरा काका, भैरा काका बेटा। अउ संगवारी हो, एती बर हमर लइका मन भी रेडी हे दे, डांस करबो कहिके। तो चलो, ए मन ला डांस सिखाथन। काय गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया ला तोर से भारी लागे, लागे, लागे। तो भैरा काका, एती फूफू रेडी है संगवारी हो, अउ छोटे भैरा काका ए बैठ के खेलत हे। तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो, आप मन ला मस्त हमन के कॉमेडी देखे बर मिलही संगवारी हो। तो संगवारी हो, डांस वांस तो कर रहे, एक झन रिसा गे, तो डांस वांस नहीं करिस संगवारी हो। ठीक है, लड़की मन के हमेशा भाव बढ़थे, तेला जानतेच हो, लड़का मन ले हमन ओवर हो करके सोचथे। अभी चार लइका ल अब्बड़ मारत रहिस हे, त असने थोड़ी ना होथे क्या, डांस करे बोलथे कि दोनों झन मिलजुल के करना रहिस ना। आज ही देखो मोर बेटा ला, भैरा काका बने रहिस हे बेचारा, अब खेलू खेलू करत हे। कपड़ा उपड़ा जम गे संगवारी हो, दीदी जमाइस हे। काचा खान बेटा? जरी भाजी। जरी भाजी। जरी भाजी, चना दाल। अउ भिंडी आलू। अउ भिंडी आलू। अउ माँ सैलगा बरा बनाए रहिस हे, अउ बरी, बरी केरा। केला। बरी केरा। हिचकू आथे ला। हिचकू आ गए तो। अभी हमर मन के खाली पीली चलत हवे। वीडियो घलक नहीं बनाथन ना, हमू मन नहीं बनाथन ना, हमू मन नहीं बनाथन। काबर नहीं बनाथन त हमन ह वीडियो सीडियो? काबर कि अभी पता नहीं काबर ते वीडियो भी अच्छा नहीं चले ल धरत हवे। जात भी नहीं है संगवारी हो, काहे वीडियो मस्त जाथे ना, त बनाए के उत्सुकता बने रथे कि मैं बनाहूँ, कुछ अच्छा बनाहूँ, कुछ अच्छा से बोलहूँ, बताहूँ, ऐसे के लगथे नहीं। और वीडियो जाए नहीं ना, तो पूरा मूड खराब हो जाए। ठीक है, तेकर नाम से संगवारी हो, हमर मन के ब्लॉग अभी नहीं आत रहिस हे, 2-3 दिन हो गए, मैं लंबा वाला ब्लॉग नहीं डालत हूँ। और मस्त मस्त सब्जी बनत, लेकिन ब्लॉग नहीं बनात हूँ मैं। संगवारी हो, कल शाम कन के ब्लॉग ला भी कंटिन्यू करथन। मैं नहा धो के आ गेंव, पूरा पसीना में नहा रहे हूँ संगवारी हो। दीदी होती वही दे बर्तन ला धोवत हेवय। अउ अभी सुबह के 11:30 होवत हे संगवारी हो। ठीक है, दीदी बर्तन ला धोवत हे अउ मैं ह देती बर्तन ला मांज के आ गेंव संगवारी हो। मैं ह बहुत ज़्यादा हो जाथे संगवारी हो, पूरा पसीना में नहा डरथन। अभी गर्मी बहुत ज़्यादा है, मतलब कि बादर आ जाथे तहन अउ ज़्यादा गर्मी धर लेथे। तो मस्त बढ़िया दीदी धोवत हे ओती बर बर्तन ला, दू चार ठो बचे तेला संगवारी हो। अउ एती बर देखो हमर तोता ला उठे बैठे हे भाई, एकर जुगाड़ ला मस्त बनाए भैया। अब मतलब बैक कैमरा से दिखात हूँ संगवारी। तो संगवारी हो देखो एती बर, एला ना पूरा जाम कर दे भैया, मतलब पेड़ जैसे बनाहूँ एला ऐसे करके, तो कुछ पेड़ के डंगाली ला ऐसे बनाबो हमर तोता। मिट्टू, चुलबुल, चुलबुल को भूख लगी है क्या? हेलो चुलबुल। तो संगवारी हो, दाई ह एती बर, ए दे हमर दाई बैठे हवय। आज तबीयत कुछ ज़्यादा ही खराब है संगवारी हो हमर दाई के, बड़ गोड़ ह पिरात हे, अइसे कहत हवय। तो चलो दाई से पूछथन। बने लागिस दाई, एको कन वो मलहम ला लगाइस ता? हैं? नहीं बने लागत हे एकदम संगवारी हो, बहुत ज़्यादा दर्द में हे। दाई बेचारी रोवत रहिस हे। डॉक्टर यहाँ ना शाम को लेगी संगवारी हो, सब अभी कन चल देथे काम में, जल्दी अभी जाए बर हो जाथे कि ना शाम कन जाहूँ ले, अइसे किहिस हे। तो दाई ह बस ये दे संगवारी हो, ये वाला पैर ठीक हवे, ये वाला पैर, हाँ, ये दिही वाला बस ना, ये दे थोड़ा ज़्यादा सूजन हो गई हवे। कहीं में धर वर लिस का दाई धन इसने अपने आप पिरात हो, अपने आप पिरावत हो। अब्बड़ तो रहेगा, थस, लग रहा थस। मतलब कहीं लाग वाग दे का, पूछ तो दाई ल वो। अब लागे हो दाई? हैं? लागे हे? लचक वचक के पिरात का दाई? हैं? लचक वचक गे का धरे असन? पिराते छोड़। सूजी लगवा लेबे, सूजी लगाही अउ हे दिही मलहम। के ठीक होइस हे संगवारी हो, थोड़ा बहुत एदे उसकई हा। तब दाई के गोड़ हा सूजन हो गे बिचारी के हा। अब रेंगे नहीं सकत ना, रेंगे नहीं सकत हे, बहुत ज़्यादा तकलीफ में हे। थोड़ा मालिश करे रहे ना दीदी, अब हम मालिश करे वाला हे, तो वैसे चपकत हन भी ना, तो वैसे मतलब दबाबो इसे कहत हन, तो बड़ पिरात हे, मत जोर जोर से दबाओ इसे कहत हवे संगवारी हो। तो अभी ज्यादा फूल गे ना ये। हाँ। हाँ, कटोरी घलोक नहीं दिखत हे, क्या धरत हे नहीं? हाँ, हाँ, तो कटोरी में घलोक नहीं। ये देख, पूरा फूल फूल। हमन ऐसे सेकथन त नहीं जानबो, हमन खुद लगरत रहेन त पहले ऐसे नहीं चेक करी, फूल गे हवे। एक बार गड्ढा रहे त दीदी की गड्ढा हे, ये ज्यादा नहीं पिरात हे, ज्यादा हे, पूरा बराबर होती है। हाँ। मैं नहाहूँ कुर्सी में बैठा, मत नहाबे ते हा। अउ काहीं कुछ लगही त बताबे दाई। दाई वो, काहीं कुछ लागही त बताबे। आही ना, हे हा, तो नाती हा, तान लेगही डॉक्टर कर शाम कन दाई, हैं? हाँ। अभी बने रही, रो मत न वो। ते रोथस काबर त भाई? मत रो ना दाई। चुप ना कर, रोथस काबर? चुप ना। चुपचाप रह। मत रो ना दाई, बने हो जबे वो, डॉक्टर कर लेगही ना वो। चुप। मारी वो। संगवारी हो, वो ज्यादा दर्द होत ना देखो। मत रो ना वो, दाई। तो नाती आही त लेगही ना वो। लेगही धर के छुना वो, मारे ही ना यार। आई चुप ना हो, चुप ना हो, चुप। चुप रह, मारे ही। चुप, चुप, मारे। लगरबो ना दाई, हमन भी घर में रहिबो त लगरबो, तो नाती आही तान लेगही ना वो। चुपचाप रह, लेगही आही तान शांति। तोला किहिस ना वो दिन जाबे कहिके त का बने के? अपन ह नहीं किहिस हे, चल दाई, इसे किहिस त। तोला बाबू किहिस हे, चल वो, चल। बने लागत के हो, मैं का चलो इसने हो गई, उठा के। मारे ही धीरे धीरे, कइसे करबे? सूजी लगाही, सूजी दर्द तक है, अपन बने ना, सूजी लगाही ना, तन ठीक होही दाई। चुप रह। अब्बड़ चिंता मत कर, जाबो डॉक्टर घर। ले, यही करे से चल देबे सांझ के। ते अउ मैं, ओ जाबो है, ते अउ मैं तो नाती जाबो, अब्बड़ रो मत, सोच ओच मत, बने हो जाबे। कुछु नहीं हो हे अभी, बस फूले हे एक कन। दर्द गोली वोली खाबे ना, तहन ठीक हो जाबे। ना? बने रही संगवारी हो, शाम कन भी बढ़िया रहिस ना दीदी? हाँ। बने ओती ले घूमत फिरत रहिस हे, फिर बैठे रहिस हे। पता नहीं कैसे अचानक सुबह कन से ना उठे नहीं सकिस अपन से, त दीदी मन उठा के लइस हे। मोला नहीं पता रही सुबह ले ना कैसे करत हे दाई के देखे न उठ के नहीं आ। सुबह आठ घाव किंजरे हो, लौटी दर के आठ घाव। तो दाई ते काबर आठ घाव किंजरे हस वो? कब घूमे का? घूमे कर ना ते हा। त? आठ घाव किंजरे हो, तो एक बैठे कोई में सूर्य में दे उतरी से। शाम को घलोक ऊपर जाके बैठे रहे। खाक घलोक गयो, धीरे धीरे घलोक गयो, खाक गयो, घलोक गयो, खाक। धीरे धीरे गयो, खाक गयो। रेंगे तेकरे सेती होही दाई अब्बड़ के वो। अब बने लागही ना, एको कन ता रेंगबे उंगबे मत, बैठे रहिबे तेहा दाई बने। ले अब भाई के रो मत भाई, चुप रही, मत रो, मत रो। दे दे, सांझ कन के हेवय, 11-12 बज गे दाई, ये आज ही सांझ कन था, जल्दी कन तुम्हें चला ले गेल कहूँ। नहीं दाई? अरे भाई के रो मत भाई। अब कुछो कहीं लागी त हमन ला बताबे, वो मैं लेगहूँ तोला पाके, मैं नहीं दीदी हा, हैं? हाँ। ले दाई, कहीं लागी नहीं, त ओला बलाबे, मैं ऊपर में दादू ना छोटे हा, बाबू सुते हे, जात हूँ पोछा कर हाँ। जाना। हाँ। जाने खावे छो। हाँ। बड़की हावे जा। हाँ, हाँ, चिल्ला लेबे हैं। हाँ। बड़की हावे जा। तो संगवारी हो, मैं आ गेंव अभी ऊपर। ताकि दाई ह तो, काबर कि संगवारी हो, दाई के तबीयत ना बहुत ज़्यादा, मतलब कि तबीयत ठीक हे, ओकर माड़ी ना बहुत ज़्यादा सूजन हो गए हे, त अब्बड़ के रोवत हे संगवारी हो, दर्द के सेती। अब बोले हे सांझ कन लेगबो करके बोलिस हे, त फिर दाई ह रहन दा, अभी बने हव, अइसे करके बोलिस संगवारी हो। सुबह का हे ना, सब डॉक्टर मन ह 8-9 बजे तहन अपन अपन ड्यूटी में चल देथे, एतिक मन ह। तो फिर जेकर करा लेगथन दाई ल ना, तेकर करा सांझ कन लेगबो, अइसे करके बोलिस हे, सांझ कन जाबो अब संगवारी हो। मतलब अभी चल दाई ल अइसे किहिस त अभी मैं नहीं जाऊँ, सांझ कन जाहूँ अइसे किहिस त। अभी आयोडेक्स अउ कुछ कुछ बाम नहीं आथे, क्रीम व्रीम जो एमा लगा के दर्द शायद कम हो जाए, तो नहीं होवय संगवारी हो दर्द वर्द कम। अउ दाई बेचारी एकदम बहुत ज़्यादा तकलीफ में हे, काबर कि मैं सोचे नहीं रहेंव अइसने हो जाहूँ। मस्त टहलिस वहलिस हेवय कल रात, कल सांझ कन तो एकदम अच्छा रहिस हे, रात कन गोठियान हमन सब झन एके जगह बैठ के खाना वाना खाए हन मस्त। दाई बैठ के खात रहिस त गोठियात रहेन, हंसी मजाक होत रहेन संगवारी हो। अरे अभी अचानक से सुबेरे दाई गोड़ पिराय धलिस, बेचारी बहुत ज़्यादा रोवत हवे संगवारी हो। मोला अच्छा नहीं लागत, अइसने मैं सोचे नहीं रहेंव अइसे कहिके, अब्बड़ तकलीफ। ओ जतना टाइम के बतात हे, मतलब कि ओकर गोड़ हाथ ह पिरात हे, मतलब ओकर गोड़ हाथ ह पिरात ना, ओतना टाइम ले ना ओहा, ओकर आँख नान नान हो गे, आंसू निकलत हे। मैं बार बार सोचत रहेंव, दाई आज इतना ज़्यादा काबर रोवत हे अइसे करके, तो दर्द ना ज़्यादा हे, तेकर सेती हरे। अउ कुछ भी गोली नहीं दे सकन संगवारी हो, सियान हरे ना, तेकर सेती तो डॉक्टर करा ही सलाह लेके ओला देबो दवाई पानी, तेकर वजह से ना शाम कन डॉक्टर घर लेगबो। ओकर मन म डर आत रथे, भगवान मोला लेग जतेस, भगवान मोला लेग जतेस, अइसे करके। अउ हमन चाहथन कि हमर दाई हमेशा रहतिस संगवारी हो, काबर कि घर म सियान रथे ना, त ध्यान रथे, अउ सियान मन रथे ना, त पुराना बात मन ल बताथे, त बहुत अच्छा लगथे। पुराना दिन याद आ जाथे संगवारी हो, अपन पहरो गोठ मन ल गोठियाथे त। अउ दाई नहीं रही त कइसे बनही? तो मस्त बढ़िया हमर दाई जल्दी कन ठीक हो जाए, अइसे प्रार्थना करो संगवारी हो, ओकर गोड़ हाथ पीरा माड़ जाए। ठीक है, तो मैं अपन ये वाला ब्लॉग ल इतनी छोटे से रखथंव संगवारी हो। आप मन ल अच्छा लगी तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। अब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक ले बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।